अगर आप भी चाहते हैं ट्रेवल म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by Tribal Music. Music by Mohan Yadav. सामान की बॉडी बजेला चार तबे घर से बहरे रात के अवते लागेला कहरे बजेला चार तबे घर से बहरे रात के अवते लागेला कहरे चढ़ो जवानी फादेला छानी रोज खोटेला सोया भाठा में मन करेला पिसदी जवानी के जाता में मन करेला पिसदी जवानी के जाता में कमी अभी जबा सया के डोरी के धागा कहेला लगता मुंगना के उड़ल फे जबा आए हाय अब न होता हमारा से पर रहे जबा कहेला मुंगना कमी अभी जबा सया के डोरी के कहेला धागा लगला मुंगना के उड़ल फे जबा कयब कोरी होले न छोरी रहिले रोज मुरा बाथा में मन करेला पिसदी जवानी के जाता में मन करेला पिसदी जवानी के जाता में मन करेला पिसदी जवानी के मन करेला पिसदी जवानी के जाता में आए हाय देखे में खाली लगे मुंह न सुनर हो सब करे के न हवे हुनर रे जोर दीवाना न पूरे जरूरत अजल कवले छुछुनर आए हाय देखे में खाली लगे मुन सुनर ओ सब करे के ना हबे हुनर विवेक सब नहीं पूरी जरूरत अजल नहीं ठेकवले छुछुनर छोटका खेसारी देवे लगारी गोरे न घासती न काठा में मन करेला पिसदी जवानी के जाता में मन करेला पिसदी जवानी के जाता में सामान रिकॉर्डिंग स्टूडियो लाल बेगिया।